सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, जय गुरु गोविंद महाराज की, जय गुरु धोंडीराम बापू की, योगानंद महाराज की, महान तपस्वी संत ईश्वरसिंह बापू की, वसंतराव नाईक की। लाल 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 हो, ए लाल सेवालाल। लाल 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 हो, ए लाल सेवालाल। माऊली सुंदर ओवी के लागो। हा। ओ सुनेवाळेन प्रार्थना करच, वा, वा, की ओम नमो जी आद्यावेद प्रतिपाद्या। हा। जय जय सवेद्यात्म रूपा। वा, वा, वा। देव तुझे गणेशु, संकळ मती प्रकाशु, हा। मने निवृत्ती दासु, उदार जोजी। वा, वा, वा। ए सुनेवाळा, हा। थार कने ज्ञानेर भांडार छ। अच्छा। यदि केर छ, हा। ओ सुनेवाळेन प्रार्थना करन चालू भजनेन सुरुवात करेर छ। वा, वा। ए मंगल तोची खरा गणेशा। हा, मंगल तोची खरा। ए मंगल तोची खरा गणेशा। ए मंगल तोची खरा गणेशा। बोला मंगल तोची खरा गणेशा। हा, मंगल। गणेशा। हा। मंगल तोची खरा। वा, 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 वा। दसवे दारी गणनिवासी। हा। पंचभूतात्मक वस्त्र तयासी। अरे। जाणिल तोची खरा गणेशा। मंगल तोची खरा। वा, वा। अत्राच कोनी। हा। स्थूल देहाचे चरण कमल। हे कुसुमाचे रे उदर विशाल। कारण देव स्थूल देहाचे चरण कमल, कुसुमाचे उदर विशाल। कारण देव गणेशा। मंगल तोची खरा। महाकारण सोंड विराजित। ए उंत्री सरस्वती नित्य सेवेत। ए नामे तयाचा खरा गणेशा। मंगल तोची खरा। मंगल तोची खरा। हाव, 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 हाव। तो अशा प्रकारची बाबा, हा। स्थूल देहाचे चरण कमल, वा, वा। कुसुमाचे उदर विशाल अशा प्रकारची। हा। कारण देव बरा, वा, गणेशा, वा। मंगल तोची खरा। अरे वा। अत्राच कोनी। हा। सोम गणेशा कमल। ए गज हिराणी शरण त्याची। बोला जाणिल तोची खरा। हे मंगल तोची खरा गणेशा। हे मंगल तोची खरा। हाव, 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 हाव। मंगल तोची खरा गणेशा, मंगल तोची खरा। वा, वा, वा। तो यदि केच, हा। जावया छोर काम करना रे। फोटो आणू वेळी मरणार। जावया छोर काम करना रे। जावया छोर काम करना रे। जावा आछो काम करण। हा। की बाबा, हो। खोटो आणू वेनी फरण। हा ना। तो खोटो आया न काई, फेर केतू आयनी। वा, वा, वा। मानुरो जन्म मळो छ। हाव रे। तो अब काई करेर छ? हा। तो अबच करल। हाव। तो जती केर छ, जावा आछो काम करण, खोटो आणू वेनी फरण अशा प्रकारती। हा। संत कच। हा। ए जावया छोर काम करण। जावया छोर काम करण। सेवाचं ताकी देयाचो काम। बोरा उपरी बाळा के धाम। मेलगे मा छोरा देखो देखे। जावया छोरा काम करना। सेवाचं ताकी देयाचे काम। बोरा उमरी बाळा के धाम। मेला गे रामा खोटे गाना। जावया। सेवा देता किदे आछे काम। हा। बोरा उमरी बाळा नाके धाम। हाव। की बाबा, मेलगे माथो, मेलगे गोरून माथो टेकेन अत्राच कोनी। हा। आछो काम कीधो गोपीचंद। तू खोटो बोली छी करन। आजो काम कीदो गोपीचंद। अरे पाठ लगा दिनो छंद। तू खोटो बोली छी करन। आछो काम कीदो गोपीचंद, हरी पाटेर लगा दिनो छंद। की बाबा, तार चूक छ। हा, तू खोटो बोली छी करन। हा। तो खोटो आणू वेनी फरन। अरे वा, वा। अशा प्रकारचे त्रास कोनी। हा। ए नायक कीदो आछे काम। नायक आयो चला बेटा। सुकी रुंगळीन पाणी भरन। गोरा माटीर रखाडो शाना। सुकी रुंगळीन पाणी भरन। गोरा माटीरो रखाडो शाना। ए दवाया तोर काम। मारो नाईक साहेब जन्मेन आय छ। वा, वा। सुकी रुंगळीन पाना फुटगो छ। अरे वा। एक कोर गोरेर। हा। तो की बाबा, हो। छेन आबाद आणि रखाणा को। हा। तो अतराज कोनी। नायक कीदो आछे काम। ये तो मैं लायो रायाना। सेली करा की चले की बराना। ए, आया तोरा काम कराना। नायक कीदो आछो काम। देशो देश दिलायो रायाना। तेरी कलगी चाले की बराना। ए, दवाया तोरा काम कराना। मारो नायक साहेब, हा। असो एक काम कीदो की वा, बाबा, वा। नायक कीदो आछे काम। हा। तो देश देशेती विदेशेती, वा। एक जार लाय छ, अरे। अन्न लाय छ, हाव नी। आणि कोर गोरेरो एक शान बढायो, हा। की तार मार एक शान बढाय भाऊ। हाव। खरं आज आपण आता वगैरे। हाव नी। करपा, मार नायकेर छ। छ, छ। कोनी, ते दिगत छ? हा। हा। ब्रह्मज्ञानेरी वेगी बोलवाना। ब्रह्मज्ञानेरी वेगी बोलवाना रे। हाव, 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 हाव। ब्रह्मज्ञानेर वेगी बोलवन। ओन छेनी कसेरो वान। वा, वा, वा। तो हमारो गुरुवर्य, हमारो गोविंद महाराज। हा। तो हमारे मंडळीन तो 101 रुपया देणेम आय छ। वा, वा, वा। धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात। अरे। ब्रह्मज्ञानेर वेगी बोलवाना रे। हाड मास की बाबा छेचा ओन। अरे वा। ओन वळखो कोई रे जान। हा। तो हमारे मंडळीन, हमारो सीताराम काका चौहान, हा, माजी सरपंच, वा, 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 वा। रेवाळो पिंपरखेड, हावनी। ये हमारे काका सामुती, हा, हमारे मंडळीन 51 रुपया देणे आय छ। वा, वा। धन्यवाद, धन्यवाद। हा। हा, हमारो हरिभक्त पारायण रंजित महाराज, पिंपरखेड रेवाळ, ओनू सामुती सुद्धा 101 रुपया देणे आय छ। धन्यवाद, धन्यवाद। हाव। हा, हमारो हात पकडन एक ये छंदे माई लाळो। हमारो झिलकरी जुनो, हमारो काका सुधाकर राठोड की मंगल चाल क लागो ये लाईने माई। तो आतच काहीतरी एक मळीये। तो हमारे काका सामुती हमारे मंडळीन 101 रुपया देणे आय छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, हमारो गुरुबंधु, हमारो भेनोई लागे एक नातेती गुलाब चौहान। हम माऊलीच कचा, गुलाब माऊलीच कछ। तो रेवाळ पिंपरखेड, ओनू सामुती सुद्धा हमारे मंडळीन 101 रुपया देणे आय छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय। हा, हमारो हरिभक्त पारायण आसाराम काका रेवाळ पिंपरखेड माजी सरपंच, वो हमारे मंडळीन तो आयच कोनी, मंगल क लागो कॅसेटेन जारो छी, तो क लागो ई तोन, तो मारो नाम केस क लागो, तो हमारे मंडळी 101 रुपया दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ब्रह्मज्ञानेरी वेगी बोलावाला रे। वा मेरे भाई। ए पृथ्वी, ए पृथ्वी आकाश रे छोडन, आसुने माई करत गमन। पुन्हा जन्मात पृथ्वी आकाश छोडन, शून्यम करछ गमन, पुन्हा जन्म छेई जावोन रे। वा, वा, वा। तो हमारो, हा, हमारो प्रेमी, प्रेमी हमारो भाई। हा। आज कमीत कमी 25 वर्षेती हम सोबतेम छा, एनच कच प्रेम, प्रेम सब कोई कहे, प्रेम न जाने कोय। वा, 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 वा। एक बार प्रेम जान लिया तो सौ जन्म का फल होय। अरे वा। हमारो, हा, नंगाराव अध्यक्ष, हा, ढोलकी मास्टर, अरे। संतोष भाऊ राठोड, अरे। ये हमारे मंडळीन, हा, 101 रुपया दिनो छ। वा। आणि उजी वजायन भी हमारो मदत करत छ। अरे वा। आवडा एक जीवलग भाई छ हमारो। हा। हे ब्रह्मज्ञाने। चंद्र सूर्य यावा भेटना। आकाश धुंडालो जाणार रे। वा मेरे भाई। चंद्र रे सूर्य यावा भेटना। प्रकाश धुंडालो। की बाबा, तम जावो जग छोडन, चंद्र सूर्य आव भेटेन। अरे वा। तो असे प्रकारती, हा, संत कछ, हा, प्रकाश धुंडलो जाण। वा, वा, वा। तो संताच्या खुणे, हा, संत जाण बाबा। जाण। तो अतराज कोनी। हा। ए ब्रह्मज्ञानेरी वेगळी गोड। ब्रह्मज्ञानेरी वेगळी गोड। तारो दासर घाललो जागन। ए वेदे नर करे ज्ञान। अमर जाओ। तारो दासरे प्रभु घाललो जागन। वेदे नर कळे निराय ज्ञान। अमर जाओ। थारो दास प्रभु घाललो टांगन। हा। अशा प्रकारती, हाव, कळे निरे ज्ञान। हा। अमर वेजावो जाण रे। वा, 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 वा। प्रभु, तो अतराज कोनी। हा। काई वीणा वाजायो जोरदार वीणा वाजेनी। काई वीणा वाजायो जोरदार वीणा वाजेनी। काई वीणा वाजायो जोरदार वीणा वाजेनी। काई वीणा, काई वीणा वजायो जोरदार, वीणा वाजेनी। तो ए हमारे मंडळीन अही देणगी। तो हमारो हरिभक्त पारायण, हा, गुलाब माऊली, वा, एनु सामुती 101 रुपया देणे मायचे, धन्यवाद, धन्यवाद। हा। तो उनुर सातोसात। हो। हा, हमारो गुरुवर्य धोंडीराम बापू, वनु कनती सुद्धा 100 सामुती 101 रुपया देणे मायचे, देणगी आई है। तो वनु सातोसात हमारो गुरुवर्य गोविंद महाराज, वा, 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 वनु सामुती सुद्धा 101 रुपया आयच। अरे वा। तो वनु सातोसात हमारो सीताराम काका, हा, सरपंच, माजी सरपंच। हा वा। तो येनु सामुती सुद्धा 101 रुपया देणगी आईच। वा, वा, वा। धन्यवाद, धन्यवाद। चालू छे सुरुवात। हा। तो की बाबा, स्थूल देहेरो ओन आधार, सूक्ष्म बेठो पुठे पर। वा, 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 वा। सोम शब्देरी उठ धुनी, अरे वा। वीणा वाजेनी। हा। हा। तो, ए, काई वीणा वाजे। महाकारणेरी खुटी छ चार। असे प्रकारेती भारी वीणा वाजो रे जोरदार। हा, तो अतराज कोनी। हा। हे चार ज खुटी चार ज मानी। हे पाचावी मानी रे उन्मानी छोरी। मारे काई वीणा वाजो जोरदार, वीणा वाजो रे। काई वीणा वाजो जोरदार, वीणा वाजो रे। ए चार ज खुटी रे। हा, चार ज मानी। ए चार मानी उन्मानी रे छोरी। काई वीणा वाजो जोरदार, वीणा वाजो रे। काई वीणा वाजो जोरदार, वीणा वाजो रे। हाव, हाव, हाव। चार खुटी चार ज मुनी। पाचवी मणी, उन्मनी छोरी के प्रकार, अशा प्रकारती बाबा। हा। काई वीणा वाजो रे जोरदार। वा, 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 वा। थो वीणा वाजेनी, वाजेनी, थो वाजेनी। वीणा आत वाजच रे। हा। कोनी? ए, पाच तत्वेरा तार लगायो। हा, तीन गुणेरा ढोली बजारो। डान्स करायला लावले रे, नावाजे रे। ए, पाच तत्वेरा तार लगायो। ए तीन गुणेरा ढोली बजारो। अंग ध्यान करा रे, नावाजे रे। हो, चारच खुटी, चारच मणी, हा। पाचवी मणी, अरे उन्मनी छोरी अशा प्रकारती बाबा। हा। काई वीणा वाजो रे जोरदार। हा। तो हमारो रंजीत राठोड, हा। हरिभक्त परायण हमारो महाराज, हमारो साडू लागत छ। हो नी। तो हा, 84 येवनी फरन डिग्री आयो। हा। तो एक वैकुंठ देखन आय छ। आज मार कॅसेटे माई ऊ उपस्थित छ। वा, वा। ओनु सामुती 501 रुपया देणे माय हमारे मंडळीन। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ए, काई वीणा वाजो जोरदार, वीणा वाजो रे। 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 ए, ए, पाच तत्वेरा तार लगायो। हा, तीन गुणेरा ढोली बजारो। हा, ध्यान करा रे बोलो, वीणा वाजो रे। वीणा वाजो जोरदार, वीणा वाजो रे। हाव, हाव, हाव। पाच तत्वेरी तार लगायो। तीन गुणेरी एक ढोनी बसारो। की बाबा ध्यान करलस रे वरो। तो अतराज कोनी, हा। हमारो हरिभक्त परायण अर्जुन महाराज सेवागढ़ नगर। हा। तो ते हमारे माऊली सामुती हमारे मंडळीन 21 रुपया देणे माय छ। अरे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय। वा, वा, वा। ए, काई वीणा वाजो जोरदार, वीणा वाजो रे। ए, काई वीणा वाजो जोरदार, वीणा वाजो रे। ए, तेरो गोविंद करू रे कृपा। बोल, बोल। ए मंगल सिंह मार्ग बतायो सोपा। आहा। हमारो गुरुवर्य गोविंद महाराज। तो केरो गोविंद सतगुरु कृपा। मंगल सिंहेन एक मार्ग बतायो सो बाकी मंगल। देखेस रे कलागो। हा, हा। थारो वीणा वजालनी। वा, वा, वा। छू जेसताणी वजा रे कलागो। हा। हो। असे प्रकारती मंगल। एर माईती सावध होजो कनी। तो वीणा वजाल कलागो। हे काई वीणा मारो। खरोखर अशा प्रकारती बाबा वीणा वजाल। हा। एक संत संगे माई, संताच्या संगती मनोमार्ग गती, आकळावे श्रीपती येणे पंथे। वा, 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 वा। हमारो गुरु माऊली रोज, रोज, रोज कच। हा। फोनेम सुद्धा बोलत, अरे मंगल करोची काई। हा। भिया कुंभ करे तारो। ए, एक तारो, एक तारो। भिया कुंभ करे तारो। एक तारो, एक तारो। भिया कुंभ करे तारो। एक तारो, एक तारो। मामा कुंभ करे तारो। ए कुंभ करे तारो। हाव, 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 हाव। भिया कुंभ करेच तारो। एक तारो, एक आरो। ए मामा, कुंभ करेच तारो, एक तारो, एक आरो। तो हमारे मंडळीन, हमारो सीताराम काका चौहान, रेवाळ पिंपरखेड, हमारे मंडळीन 501 रुपया देणे माई छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू छे सुरुवात। ए भिया कुंभ करेच तारो, एक तारो, एक आरो, भिया कुंभ करेच तारो, एक तारो, एक आरो। एक दो बराईरा घर तारे रो। ए माटी बनायो बिना तारे रो। केनी भरोसो पलघड़ी रो। एक तारो, एक तारो, भिया कुंभ करे तारो। एक तारो, एक तारो। ए बराईरा घर तारे रो। ए माटी बनायो बिना तारे रो। छेनी भरोसो रे पलघड़ी रो। एक तारो, एक तारो, भिया कुंभ करे तारो। एक तारो, एक तारो। हाव, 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 हाव। की बाबा, हा। किदो बडाई। हा। दर्शक आव जावच रे, अतरा को। किदो बडाई एक घर तारेरो, वा, वा, वा। माडी बंधायो किंमत तीन तालेरो। बोल। असे प्रकारती, हा। एक सेनेरो भरोसो छे रे। छेनी, छेनी। हा, हा। सारी जागे जागे रे जावच। अच्छा। तो अतराज कोनी। हा। ए मामा कुंभ करे तारो। एक तारो, एक तारो, भिया कुंभ करे तारो। एक तारो, एक तारो। ए मीरा, मीरा, तू धुमाना तारे। ए चंद्र सूर्य वजारो ना रे। पण नामे शिवाई दारो। वाई जारो। अरे वा। हा, थो नामेती वाई जारो। वाई जारो। हा। अतराच कोनी। हा। भिया तारे काना रे माता बाबारो। आरे रा कोयला, बोला रा कारो। वाट छोडणार की मजारो। वाट छोडन की मजारो। हाव, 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 हाव। भिया तारे कन माल भरो। एरो कोई रे मोल करो। हा। हो, तो खरोखर हमारो गुरुवर्य धोंडीराम बापू खरोखर माल देख लिदो। वा, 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 वा। हा, हा। तो एक तारा आंगू चमकगो। वा रे। कोनी? हा, कोनी। देखी कछ। हा। तो अतराच कोनी। काई? ए कंडेरे मायने प्रेमाचा कारो। ए आखीरे मायरा निरालो चारो। त्रिपुटे मावा जाणो वेगो। हाव, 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 हाव। कंठेरे माई प्रेम दाटरो। हा। आखी माई नीर लोटरो। वा, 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 वा। एक त्रिकुटे मा वदाळो वेरो। अरे। बाबा। हा। एक आरो, एक जारो। जारो, जारो। हमारो प्रेमी। हा। रंजित महाराज। हाव। हमारो झांझरी वजावाळ मधुकर चव्हाण, हमारो भाई मोठो, उन 101 रुपया देणगी आई छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ए भिया कुंभकार सदारो। हा। गुरु गोविंद मन मार्ग वतारो। वा, वा। फेरो चुकाव की बाबा 84 रो। बोल। केरो मंगल पिंपर खेडेरो। हा। हो, अतराज कोनी की बाबा। हो। चुके। हा। तो एक आरो एक जारो। वा, अशे प्रकारेती। हा। हा। हा, हमारो परिचय मंगल सिंग महाराज, पिंपरखेड बुद्रुक, पोस्ट अडगाव राजा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा। तो हमारो साथीदार मंडळ, हमारो भाई विनोद चव्हाण, असे धाम भाई रेणू, तो प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम न जाने कोय। एक बार प्रेम जान लिया तो 100 जन्म का फल होय। हम असे भाई छा। हा, तो अशा प्रकारती हमारो ओनूर साथीदार प्रकाश राठोड ये सुद्धा झिलेन साथ हमनेन। तो हमारो थाळी वाद्य, हमारो काका सुधाकर राठोड ये सुद्धा हमने थाळी वजान झिलेन साथ करच। ओनूर साथोसाथ हमारो प्रेमी नंगारा वादक संतोष भाऊ राठोड ये सुद्धा हमनेन कार्यक्रमेन साथ दच। ओनूर साथोसाथ हमारो मोटो भाई गाडी चालक आणि गाडी मालक, हा, मधुकर चव्हाण झांझरी वजायन सुद्धा हमने आत्तानी पोचत करच। तो अशा प्रकारती हमारो गुरुवर्य धोंडीराम बापू ये सुद्धा उपस्थित छ, जांभोरा रेवाळ। तो ओनूर साथोसाथ हमारो गुरुवर्य गोविंदजी महाराज माळेगाव ये सुद्धा उपस्थित छ। ओनूर साथोसाथ हमारो सीताराम काका चव्हाण, माजी सरपंच रेवाळ पिंपरखेड, ये सुद्धा उपस्थित छ। हा, ओनूर साथोसाथ हमारो साडू हरिभक्त परायण रणजीत राठोड ये सुद्धा उपस्थित छ। ओनूर साथोसाथ गुलाब महाराज पिंपरखेड रेवाळ ये सुद्धा उपस्थित छ। ओनूर साथोसाथ हमारो चिरंजीव गोपालराज चव्हाण, गोपालराज मंगलसिंग चव्हाण ये सुद्धा उपस्थित छ। ओनूर साथोसाथ हमारो झिलकरीरो चिरंजीव ओमराज राठोड वो सुद्धा उपस्थित छ। जदी केच, हा, चालू है सुरुवात। ए भिया कुंभ करे दादारो। भिया कुंभ करे दादारो। ए दादारो, ए दादारो। हाओ, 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 हाओ। भिया कुंभ करे तारो। वाह, वाह, एक जारो, एक आरो। हा। हा, हा, हमारो मोबाईल नंबर 88426698। तो हमारो प्रेमी भाऊ तुम्हाला अर्जुन महाराज रेवाळ सेवागड नगर पारेगाव, ये हमारो भाऊ, ये सुद्धा उपस्थित छ। तो यदि केर छ, ये हमारो मोबाईल नंबर छ। ए धुंडलानी ज्ञानी तू धुंडलानी रे। ए मोरणीरो मोती धुंडलानी रे। अरे धुंडलानी ज्ञानी तू धुंडलानी रे। मोरणीरो मोती धुंडलानी रे। अरे धुंडलानी ज्ञानी तू धुंडलानी रे। धुंडलनी ज्ञानी तू धुंडलनी रे। मोरणीरो मोती धुंडलनी रे। ए धुंडलनी ज्ञानी तू धुंडलनी रे। ए मोरा धुंडलनी ज्ञानी तू धुंडलनी रे। ए 5 मासा मोरनी बनायो। हे पाचवे मासा मारे मोती लगायो। हे बोला धुंडलानी ज्ञानी तू धुंडलानी रे। हे बोला धुंडलानी ज्ञानी तू धुंडलानी रे। मोला 5 मासारी रे मोती बनायो। ए पाचवे मासा मारा मोती लगायो। ए बोला धुंडलानी ज्ञानी तू धुंडलानी रे। मोरनी मोती धुंडलानी रे। बोला धुंडलानी ज्ञानी तू धुंडलानी रे। मोरनी मोती धुंडलानी रे। हाओ, हाओ, हाओ। 5 मासारी मोरनी बनायो। हा। पाचवे मासामा मोती लगायो। वाह, वाह। की बाबा, हा। ए जाणलनी ज्ञानी तू जाणलनी। वा रे। हो, मोरणीरो मोती धुंडलनी। हा रे। हो, अतराज कोनी, हा। की अतराज कोनी बाबा। हा। अरे धुंडलनी ज्ञानी तू धुंडलनी रे। मोरनी मोती धुंडलनी रे। ए धुंडलनी ज्ञानी तू धुंडलनी रे। मोरनी मोती धुंडलनी रे। ए 16 तारे बसारो। हा। जाग जाग 72 मणी जोडरो। वा, वा, वा। की बाबा, देख लनी ज्ञानी तू देख लनी र। अरे। मोरनी रो मोती धुंडल। थो। हा। अतराज कोनी? हा। ए, 21 रो रे। वा, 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 वा। हा, मोरनी रो मोरा। अरे वा। हा, 1.25 ग्राम रो राजनो ना तोरा। अरे पारखनी ज्ञानी तू जोड लागी रे, मोरनी मोठे जोड लागी रे। ए पारखनी ज्ञानी तू जोड लागी रे, मोरनी मोठे जोड लागी रे। ए जोडा तारे मोरा गोफा लगायो। वा भाई वा। ए जागो जागो 72 मणी जोडरो रात। भाई रे। बोला खोजलानी ज्ञानी तू खोजलानी रे, मोरनी मोठे खोजलानी रे। आओ, आओ, आओ। धुंडलनी ज्ञानी तू धुंडलनी र। हा। एक मोरनी र मोती धुंडलनी। थो अतराज गुण की बाबा। हो। एक भजन कच। आओ, आओ मेरे भाई, काया की रेल बनाई राम। आओ, आओ मेरे भाई, आओ, आओ मेरे भाई। आओ, आओ, आओ मेरे भाई, काया की रेल बनाई राम। आओ, आओ मेरे भाई, काया की रेल बनाई राम। आओ, आओ मेरे भाई, काया की रेल बनाई। आओ, आओ मेरे भाई, काया की रेल चलाई। थो, ए, आओ, आओ मेरे भाई, काया की रेल चलाई। आओ, आओ मेरे भाई, काया की रेल चलाई। जीवा दसकार मारा का घोड़ा। आशा रूपी रे लोहार डाला। प्रेम की रुल चलाए। आओ, आओ मेरे भाई। जेवा 10 गोरे मारा का घोड़ा। आशा रूपी रे लोहार डाला। प्रेम की रुल चलाए। आओ, आओ मेरे भाई। जीव 10 का मार्ग खोला। आशा रूपी लोहा डाला। वाह, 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 वाह। प्रेम की रूल चलाई। अरे। कि बाबा, हाँ? काया की रेल चलाई। वाह, वाह, वाह। आओ, आओ मेरे भाई। हाँ। ए कायारी रेल चलाई अशा प्रकारती। ए पंचतत्व के डब्बे लगाया। ओ भाई वो। पुष्प गुच्छ पे का धराया। सासो सास की नली लगाए। आओ, आओ मेरे भाई। ए, पंचतत्व के तो आवो, आवो मेरे साहेब, साया तेरे रसना है राम। आवो मेरे साहेब, साया तेरे रसना है। एक पंखो से उनके हटाओ। आको दादा की दूरबीन लगाओ। गाड़ी को रे धोखा रे। एक पंखो से वो ना हटाओ। अनुशासन की दूरबीन लगाओ। ओ हो। बोला गाड़ी को धोखा बनाओ, साया तेरे लसराए। एक पंख से उनको हटाओ, अनुसाधन की दूरबीन लगाओ। अरे वाह। कि बाबा, हाँ। वो गाड़ी को धोखा नहीं। हाँ, हाँ। कि बाबा, हाँ। काया की रूल चलाई। वाह, वाह। तो आओ, आओ मेरे भाई, आओ, आओ मेरे भाई, पांच तत्व के डब्बा लगाए। पुरुष प्रकृति पे का धराया। सत्संग की नली लगाए। नवधान मध्ये खुला खुला। दत्ता दरबार को बंदा है ताला। बोल, बोल, बोल। बचा गया ना माने रे नारे। आओ, आओ, मेरे भाई। नऊ दरवाजा खुल्लम खुला। हा। दसम दरबार को बंद है ताला। वा, वा, की बाबा, हा। तो अशा प्रकारची। हा। हा। जय सेवालाल, जय सेवालाल। पंढरीनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।